वीर बजरंग बली हनुमान। हा, देखो मेरे भाइयो, नित्य आणि निमित्त असे दी कारण रच। नित्य म्हणजे दररोज, निमित्त म्हणजे काही कारण असतो। आपणे माहिती एक महादेव मूर्ती स्वर्गवास वेगी। ओन आज 14 दन वेगे। अरे वा। करताणी कनेती घणमेती जमे जमाय। हमार हरिभक्त पारायण रमेश महाराज भोगलवाडीकर। हरिभक्त पारायण दत्ता महाराज। वसेच हमार प्रेमी गोदावरी भजनी मंडळ आणि सगा सोयरा। कोण साधू संत के मेलेची, ह्याचसाठी केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा गोड। बोलतू बोलतू जर शब्द रो शब्द वेगो, वसे तमार खोळेम घाल लियो। आणि तमार मनेन एक बालक मानताणी मन माफ कर्यो, असा शा बाळकताणी म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू। तोन हाक मारू वीणावाळी मालो। तोन हाक मारू ये बटांगळेरी माओ। अर्जी हमारी न मर्जी तारी रे। ए वीणावाळी माओ। पैदा करताणी दुनिया वसाई रे। ए पोसेवाळी माओ। हो, चराचरे वास करणारी चैतन्य आदि माया शक्ती जगज्जननी ज्वालामुखी याडी। तारे नामे दियो धुरी राजार नाव, माया सागरे माईती परत चलेगी। चलेगी, चलेगी। आसा शा बाळकताणी हमारी संसार रूपी नाव, ए संसार रूपी सागरे माईती परले जाईस करन तार नामेरो धावाच। पण एकदा के मेले, जय जया जया गणराया, निरसुनिया सकळ माया। मज नावे मूळच्या ठाया कृपाच। कोणी कछो शास्त्र 18 पुराण चार वेद। ओ गणेन पहले प्रथम मान दच करन ओरो शब्द रूपी वर्णन करे। गणपती रो तारो वजाळो मोई बारे दीरा। तारो वजाळो मोई बारे दीरा। गणपती रे। तारो वजाळो मोई बारे दीरा। आओ पार्वती रो नंद कुमार। सीता सोबर शिव शंकर। या गोरुडी रो तारो वजाळो मोई बारे दीरा। तारो वजाळो मोई बारे दीरा। तारो वजाळो मोई बारे दीरा। 14 विजारो बडो मालक। 64 कलार तारे केना। लंगा गाडी रो तारो वजाळो मोई बारे दीरा। तारो वजाळो मोई बारे दीरा। वजाळो मोई बारे दीरा। पेरा मेलो पीळो रे पीतांबर। हाते मारा गदरारो बोरा। बारी कलर तारो वजाळो मोई बारे दीरा। गणपती रे तारो वजाळो मोई बारे दीरा। गणपती रे तारो वजाळो मोई बारे दीरा। कोणी का? सुख कर्ता दुःख हर्ता वार्ता विघ्नाशी। वा रे वा। सुख देवाळो तू, दुःखेरो निवारण करेवाळो तू। वा। आय वाय विघ्न टाळेवाळा गणराया तू करताणी तोन हाक मारे। पण मेरे भाइयो, साधू संत के मेले छे, जीवने मा मेले छा, क्षणोक्षणी हेची करा विचार। हा। भव सिंधु पार तरावया। वा रे वा, वा। ए जीवने मा मेले छा तो जीवनेरो पेलो कर्तव्य काई हाई दे का हाईच। भूल मत रे तारा देव याडी बा। गाडी केर भरोसे प? अरे 9 महिना 9 दन पेटेमा वगो ना। रात दन वेला किदी निंद कोनी लेना। ध्यान रे जरा, सारा केर भरोसे प। पुढे नाही रे, याडी तोने वगाई जा। ध्यान रे जरा, तारा केर भरोसे भारी गाडी तेरा। भूल मत रे, तारा रे बाबा देवाचा। रे, दोरी बाबा वगाईचा। कोनी का? 9 महिना 9 दन पेटेम वगाई। रात दन वेला किदी तोन जन्मेन लाई। करताणी वो याडी बापेर उपकार, याडी बापेर। अरे नव नाडीरो याडी दूध परो ना। जन्म देताणी तोन दुनिया वतो ना। उपकार रे, सारा रे याडी बापा। भुले नाही रे, याडी तोने वगाईचा। ध्यान रे ना रे, तार केर भरोसे भाई गाडी तेरा। भूल मत रे, तारा रे याडी बापा। भुले नाही रे, तार याडी तोना देखे वगाईचा। ध्यान कर रे, देखे केर भरोसे गाडी तेरा। रे, तारा देव याडी बापा। भुले नाही रे, याडी तोने वगाईचा। ध्यान रे ना रे, तार केर भरोसे भाई गाडी तेरा। हो। कोनी का? ओ याडी बापेर उपकार करताणी तम हम भजन सांभळ रे, भजन कीर्तन कर रे। हवा, हवा। अन वो याडी बाप जर जन्म न देता तो तम हम काई भजन कीर्तन करते? करताणी जन्मेन आमेले छा। जते सुन जीवन छा, तते सुन याडी बापेर सेवाच। एक दाड जर आपण स्वर्गवास वेगे, याडी बाप स्वर्गवास वेगे, हाते मारी सेवा खुटगी, सेवाच। हाई मनक्या धर्मेरो पेलो कर्तव्य, दुसरो कर्तव्य काई, दुसरो कर्तव्य। जन्मेन आणू याचे काम कर जाणू रे। जन्मेन आणू याचे काम कर जाणू रे। कोनी का? प्रत्येक मनक्या हाई मरेवाळो, हाई सत्य छ। आपणेन माहिती, आपण याडी चलेगी या 14 दन वेगे। दिसारी कोनी। जो आपण बी जायवाळ छा, आपण काईतरी नाम करन जावा, नाम करन। करन भजन कच। जन्मेन आणू याचे काम कर जाणू रे। जन्मेन आणू याचे काम कर जाणू रे। भगत सिंग, सुखदेव, येंदून काई लेणो देणो न। पण ई भारत भूमी इंग्रजेरे ताबेम र करताणी येन स्वातंत्र्य मळाय सारू हसते हसते फांसी प चलेगे, फांसी प। करताणी मेरे भाइयो, ओंदूर पुतळा, ओंदूर गलोगली पुतळा बंधागे, आपण असो काई कर जावा। आपणो फोटो कमीत कमी आपण औलाद आपणे घरेम लगाणो, घरेम। अतरा जीवनेम जर कर लिदे, तो घणो काई कर लिदे, घणो काई। आणि जेरे नंतर पुन्हा जेन साधू संत केन चलेगे, रामनामे पाण्यात पाषाण तरिला, मग मानव का ना तरे, रामेर नामेती पाणी भाटा तरगो कच। पच मनक्या तरच पण कना, ओरो नाम लिया जना, नाम लिया। राम रे राम राजा रामा। राम रे राम राजा रामा। ए राम राजा रामा। ए राम रे राम राजा रामा। राम राजा रामा। ए राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा रामा। अरे भाई। ए राम रे राम राजा रामा। काई करणा छोडो तारो गाम रात। तारे नामेती पड मारो काम रात। ए राम रे राम राजा रामा। राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा रामा। शाबास, शाबास, शाबास। राम रे राम राजा रामा। राम राजा रामा। राम रे राम राजा रामा। राम रे राम राजा राम। ओरो नाम का लेच, कारण का दीच अक्षर छ, पण वो दी अक्षरेती निर्जीव भाटा पाणीम तरोच, पाणीम। तरोच। समुद्रे पार।